लालपुरवासी को सूचित किया जाता है, हमर नगर लालपुर में दू झन चोर घूमत हे, अउ ये दोनों चोर भेष बदल बदल के चोरी करत हे हो। अउ हाँ, जेन भाई मन ए चोर ला पकड़ही, वो सबसे पहली कोटवार या फिर रायपुर थाना में सूचित करहू हो। ओहो, हल्ला काल लगथे हमर पहाटिया के मारे। कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ठिकाना नहीं रहे वो। ए दे, हमर घर ला बनाए साल भर होगे। पूजा ला कब करबे कथों, त आज करहूँ, काली करहूँ के दिन ब दिन धराथे वो। आन दे, पूजा ला आज नहीं करही ना, घर में ओ रही नहीं त मैं रहूँ वो। घरवाली हे रे नखरा वाली रे, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली रे, घरवाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नहीं हे कोनो सारी रे। घरवाली हे रे नखरा वाली रे, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली रे, घरवाली हे रे नखरा वाली। ये कहाँ वो दाई टूरी के? ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ना ठिकान। या। मैं कहाँ वो, कहाँ वो कहि चिल्लात हों, अब या भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किस का? आई, हमला कोन का कही हो? त कइसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ला गड़िया के नहीं बइठे हंव त का लालपुर के मेरा देखत रहंव? ए, कोई आ लालपुर के नहीं देखना हे, तो जतिक देखना हे ना, सिर्फ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ, ये तो मड़ई होत रहिस तेती गे रहेंव भाई। बन नाक ला ऊंच कर का, एड़हन गे रहेंव भाई कहिके। अरे का बात हे, बने बताबे कि बस गोगुवत कस मुंह फुलोत रहबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हात रे भकली कहीं के, सांघरा कमाए लागे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहाथे वो। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ना करा देबो दू चार दिन में। दू चार दिन? ले त मैं मइके डहा जाथों। ए, अइलहा मइलहा नी गोठियाना। ए अइके मइके गोठ ला करथे ना, मोर एरी गिरिस तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के टेम आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार पाव पिराते। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध ले कर। देख वो, पूजा पाठ कराए बर ना बड़ा कन सामान, दिमान, अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जाऊं? नहीं, महाराजिन ह मोर बर ही। वइसा नी कहा वो, महाराज ला बुलाए बर जाऊं का के हो? रही जा वो, रही जा, टाइगर अभी जिंदा हे। डरपोक ना, कीरा ल डराथे हो, टाइगर जिंदा हे का? मैं तो कई घांव केहेंव ना, घर के बात ला घरे तक रखे कर कहिके। तैं ह एक काम कर, तैं ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जाथों महाराज ला बुलाए बर, त जाओं। जा केहेंव का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जा केहेंव वो पहाटिया। ये त कइसे लगिस? तैं ह तैयारी कर, मैं महाराज ला बुला के लात हंव। सीता हो राम। रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीता हो राम। जय हो, पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावे हो रामा। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो, हाँ तुमन मोर ड्रेस ला देख के जान डरे हू, मैं हरों महाराज। लोगन मन मोर प्यार से तबाकी महाराज कथे। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया म हमर मनमाने जान पहिचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन ह ना शांति नगर के आदमी जा पूछ लेन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, वो मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नी जानन। इतना जान पहिचान, इतना मान सम्मान। आप मन ला ना अभी भी यकीन नी होही ना, आप मन लालपुर के आदमी जा पूछ लेन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, वो मन फट ले बोल दिही, कोन हरे दादा, हम नी जानन। यहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नी पूछे। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया म हमर जजमानी चलथे। हमर पहिली हमर बाबूजी के चलत रिहिसे, अउ ओकर पहिली ओकर बाबूजी के चलत रिहिसे, अउ ओकर पहिली हम नी जानन रे दादा, हम खुदे होय नी रहेन। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। अरे हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता हे। हम बिना हाथ देखे ना हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरा न कोन सा एरिया में टूरी मिलही, अउ केदे टूरी न कोन सा एरिया में टूरा मिलही, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला हे, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन हो के आत हे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं हे। हम तो चेहरा देखे इसने फट ले बता देथन जी। यहाँ तक कि हमला ना 56 प्रकार के ना जड़ी बूटी इसने कंठस्थ याद हे, जैसे भुइँ, जिमीकंद, भैंस, ए ले, वो ले, ये ले। हम तो झोला में खास खास ले धर के घूमथन जी। या, एकाध ठक जड़ी बूटी ल भुला गेन तइसे लागथे। राहत घाट डहन जाके देखन दे, राहत। रमशीला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पराज साले को झुकना पड़ेगा। हाँ? या, केदे पही तो सब बने बने देखे हो रमशीला, आहा का होगे वो? ये सब बलिराम उपाध्यक्ष के मोहब्बती का असर है महाराज। या, मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रमशीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। अच्छा, अरे? तोर मोहब्बती उसरे हे महाराज? हाँ। यहाँ नी आवत हे। त खिलात लाना तो। अरे उसा नी कहा महाराज। त? नी आवत हे कथों महाराज। समय लगथे रमशीला, समय लगथे वो, 9-10 महीना समय लगथे। आई, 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 आई। त? 9-10 महीना कथो महाराज? हाँ। यहाँ 9-10 साल होगे नी आवत हे। त कहीं गोली दवाई नी खाते हो रमशीला? ले देखे, कहीं गोली दवाई नी खाते हो रमशीला कहत। त? आई ओदे पइत आए रहेन बहिनी, आई का दवाई दिस ना का दवाई लो। आहा दे पेट हमार टोन टोन ले फूल गे, संग में दाढ़ी मेछा जाग गे भागा। ए, वो का हे धोखा दूसरा दवाई देवा परिस होही। त कहीं कच्चा बादाम नी खाते हो रमशीला? ले देखे, कहीं कच्चा बादाम नी खाते हो रमशीला कहत। कच्चा बादाम, आमा सादा पादे सुधु कच्चा बादाम, कच्चा बादाम। चल। ए, दाई, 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 झझक गे रहेंव रमशीला। का करबे महाराज, हाँ, हाँ। बिक्कट तकलीफ में हों तेला। अइसे का? त ओहो। गली डहन जाबे आबे, हाँ। ते गाँव के जवान जवान टूरा मन ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे ओ रमशीला? अई का कथे जानथस? हाँ। अई मांग मांग के बरा ल ते हा खाए। अच्छा। ए रमशीला मांग मांग के बरा ल ते हा खाए। अउ डब्बा धर के भाठा डहर जाए। ए रमशीला डब्बा धर के भाठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रमशीला जगह जगह भाग ला मड़ाए। अइसे कहि ताना मारथे महाराज। भयानक तकलीफ में तइसे लागथे ओ रमशीला। अई बिक्कट तकलीफ में हंव महाराज, का बताबे? हाँ। कहीं काम बूता करन नी देवय। अरे। लात ते लात मारथे ते। अरे रे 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 रे। हाँ, ये रात बिहने फजर ले, हाँ। रगड़ के दू डब्बा मंजन ल घसे। हाँ, हाँ। त नशा म फुट ले सुतिस तो। हाँ, हाँ, बने करे, बने करे, बने करे। आई, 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 काला हाँकथो रे, काला हाँकथो। हाँ। आई, कभी माईलोगिन नहीं देखे हो क्या? तेकर ले ये सृष्टि के रचना भगवान बने नहीं करे महाराज। वाह, कैसे टाइप के बात करथस ओ रमशीला? आई, कैसे टाइप से कहत? आई, हाँ। हम बने कहत हन दई। हैं? आई, एक साल हम औरत जात मन लइका होते। अच्छा। अउ एक साल ये आदमी जात मन लइका होते। नहीं, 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 नियम बने हे ओ रमशीला, पूरा धरती पलट जाही। बने हे नियम, बने हे, तब जानतिन दई माईलोगिन के दुख पीरा ला। ये तकलीफ से उबारो बाबा। अइसे का? अरे, कहत लागे ते तबाकी महाराज करा हस ओ रमशीला, एक मंत्र बोलहूँ पक्का लाए लागही। अरे, एक के मंत्र म ओ? हाँ, एक के मंत्र म ओ रमशीला। बोलो बाबा। बोले, ओम या। ये चिंचाव नी किया महाराज। अब एक ठक अउ मंत्र बोलो तो पक्का लाए लागही। अरे, बोलो बाबा। बोले, ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे न कंकर, मोर बाई छोड़ के दूसरा बाई तंग करो। बधाई हो। या। यहाँ का हे महाराज? आय? आई, मुड़ी भर हाथ आगे हे, गोड़ हाथ हाथ नहीं दिखे हो। ओहो, अभी लॉकडाउन लग रहिस ना, तेकर सेती हरे वो। आई हाय। आई, देखथस बहिनी, जइसे ये सरकार ह हर महीना 1-1000 देथे वो, कभी इसने हर महीना लइका आय के शुरू हो गे, कि हम तो छट्ठी बरही करे मर जाबो। आई, आज ये मुड़िया हे, काली बर गोड़ आही, अउ कोन जनी दे पेटोली आही, नहीं आही। नहीं, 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 आगे, आगे, पक्का आगे। ओ, ले, ले, ओ, ले, ओ, चुप, चुप, ए, चुप, चुप। मम्मी। अरे मम्मी नहीं कहा बेटा, वो मौसी कथे, मौसी मन बैठे आगू में। मौसी। हाँ, अच्छी। मौसी। मौसी। ओ बेटा। वाह, लगी हाथ चिन्ह रे भांचा, पाँव परत हो भांचा। ओ बेटा, ओ ला ला ला। ए महाराज, आप मन के आशीर्वाद रही ना, हाँ, हाँ। तो हम दू चार दिन में जमन जाबो। नहीं, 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 बस ओ रमशीला, बस, बस, बस। ले तो महाराज, मैं जात हूँ ना। चल, ठीक। बोल तबाही महाराज की। जय। वाह, वाह। तबाही महाराज नहीं कहे वो, तबाकी महाराज कथे। अरे हाँ, बोल तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। ले महाराज, मैं जात हूँ ना। ले, चल, ठीक है। चल बेटा, चल रे। वो तोर बड़े पापा मन बैठे खेले। ले, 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 पवा दे। ले, बड़े आराम से जाबो रमशीला। अब पट्टी पर हे ना, रास्ता आराम से जाबे। ओहो, मेकर मारे में ह जड़ी बूटी खोजे भुला गे। कहाँ रख पाए रहा रे? पाँव परत हँव महाराज। तैं कोन गाँव रहिथस ओ? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस ओ? मैं ह नइ तो जानव ना, टूरी तोर नाव बता दे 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 ना। का नाव हे ओ? मोर नाव लगे महाराज। हाँ। त्रिवेणी। त्रिवेणी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। ता कैसे आस हो त्रिवेणी? सुने हँव गाँव में महाराज हे कहिके। अच्छा। घर से रेंगत रेंगत आँव महाराज। वाह, मैं तो मस्त पैदल पैदल आ होही कहत रहेंव। का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओ महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कैसे बताओ? मुँह से बता ना। बिहाव नहीं होथे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? नहीं, नहीं, वाह, सहयोग कर लेबो कहत हों। एकदम ते मोला राम रहीम टाइप के समझथस का त्रिवेणी? नहीं समझो महाराज। त तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नहीं चलेगा त्रिवेणी? अच्छा, त तोला रायपुर क्षेत्र में चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र में चाहिए? मोला रायपुर क्षेत्र में चाहिए महाराज। हाँ, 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 रायपुर क्षेत्र में, लालपुर में ना, एक नहीं, दो नहीं, पूरे तीन लड़का है। पहला लड़का के नाम है धनी राम। चल जाही? नहीं चले, नहीं चले। हाँ, हाँ, एक झक अउ लइका है, ओकर नाम है कृपा राम साहू। चल जाही? नहीं चले, नहीं चले, चाहे गरबा चलइया रहा, चाहे फ्री फायर खेलइया रहा, मोला लड़का चाहिए, बात खत्म। अरे बाप रे, खतरनाक पढ़े लिखे जैसे लागथे, खतरनाक हिसाब बात करी। हाँ, एक झक अउ लइका है, बढ़िया, सुंदर, सुशील, ओकर नाम है दयाराम साहू। चल जाही? हाँ, चल जाही, चल जाही। मस्त किराना ए दे, दुकान खोले, मस्त तौल तौल के देबे। ले चल, ठीक हे, सब काम हो जाए। जड़ी बूटी दूँ का महाराज? हाँ, मोर आशीर्वाद का भी त्रिवेणी। ले तो महाराज, मैं जात हूँ। ले चल, ठीक हे। बाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। ये बिचारी हा रोवत रोवत आरिस, कइसे अभी हाँसत हाँसत जात हे। हम तो कई झन के चेहरा देख के कई ठन बीमारी बता देथन जी। कोई आदमी दो घाव ना सेप्टिक टैंक कंगू रेंगा तीसरा, हम सर ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त हो, इतना खतरनाक। जतना झन के घर बैठे हो ना, वतना झन को हमन अपन बियारा में बैठार दे, जा मुरई भांटा निमारत रहो के। ये ले दादा, ये होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनो। गुरु के पारा मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गे। ये ले, तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, त महाराजिन भीतरी डाले सांकरी लगा दे रहिथे। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही, देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं, देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की ठिकाना नहीं हे, देखत होही नाग कन्या। अब एक साथ भीतरी घर में खुसर के फूस फूस करत होही। दिमाग खराब भाई, जब भी घर में आबे, सांकरी च लगे रहिथे। ए महाराजिन, ए महाराजिन, ए ले, ए पारो, ए पारो, महाराज ह माटी में खड़े, कपाट ल उघारो। ये रोगहा कुकुर ला, अभी ले खेदारे में वो, फेर आगे कइसे लागथे? ये ले, अब घर के डौका कुत्ता हो गया। अब जान ले, लौठी लौठी मारूंगा। ए, पहली बहरी मार ले, वो आज तोर मजा नहीं पता ना। मोरो नाम तबाकी महाराज नहीं। दे, आ ले ले, आ ले ले, आ ले ले, भगवान कसम, आज इतना सब दे। अरे, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं कुकुर हरो। अरे, मैं सही में कुकुर होई का? जइसने घेरे घेरे मत बोल, एकदम बाड़ू कुकुर सन लागथे। का करत रहे भीतरी में? अई, का करबो? टीवी तो देखत रहे। टीवी देखत रहे, ले दे हम नवा वाले टीवी, दिन भर टीवी देखे। पूरा सोफा सेट ह चिटिया गे एकर मारे। का मटर मटर देखा, जइसना तइसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठिया कर महाराज। ये साल तीजा गे रहे त नी गे रहे? हाँ, गे रहे। उपास रहे त नी रहे? हाँ, रहे। बिहान दिन एक थारी सूजी लेके जा खा तो। वाह, वाह, वाह। या, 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 ढेर सारा फोन करके बताइस। अउ सुन ना, गला में हल्का से खरखराहट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डाल देबे। हाँ, डाल दूँ का? ये, मारे के इरादा हे का? का जगह देख डाल इसका लात कूट डाल, महाराज, महाराज। का मुसुर मुसुर का? चल भीतर घर में। वाह, हूँ, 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 का रोजगार गारंटी में नाम जोड़ो नहीं, चौवा धर के माटी चली, चल, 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 चल। महाराज, या महाराज। ये ले, जइसे हमर का चाय ह टपकिस, अब एक ने झका के टपकिस। वाह, ले बेटा, कोन हरस रे माटी झांकत हस? आ जा, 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 भीतरी घर डहन आ जा बेटा, अरे, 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 अरे। पाँव परत हस महाराज। महाराजे कहात पाँव परत हस महाराज जी। अरे बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत महाराज कथे जी। वाह, मैं तुंहर घर आंव नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। मैं तुंहर का जाहूँ त। त मैं ह तुंहर पाँव परहूँ। वो सन्नी कहा बेटा, महाराज मन के ना सुरी लगा पाँव परथे। पाँव जी। अइसे का? हाँ जी। ए, पाँव परत हों महाराज। ले, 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 धुरिया, खुश रह, खुश रह, खुश रह। ता कइसे आज पहाटिया? रेंगत, रेंगत। नहीं, मैं से तो तूफान में से उड़ाता है, कहा, कहा तू? अरे भाई, मोर केहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास कथों गा? वो पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नी जमे दादा। ओहो, घर वाले। अरे घर वाले नी कहा जी, ओला गृह प्रवेश कथे, यानी कि तुमन ह सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। हाँ, हाँ। अइसे बोलना जी। हाँ, हाँ। ए पहाटिया, ओए। ये पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला? हाँ। आज अभी इसी वक्त। ये ले, ये गदहा म चक्का खाए के एक ही दिन में हो जाही, आज अब इसी वक्त। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई किहिस, वाह, पोल ले चक ऊपर ले कूदे बर ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी, काहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। ये त अभी मैं तोला देख के बतात हों, परारे। मैं खतरनाक टाइप के अंचांग पंचांग, एके झक देख डारथों बेटा। ये ले, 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 ये ले, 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 ले। उठ, उठ, ऐसे गिरे हुए आदमी मोला बिल्कुल पसंद नहीं है। मैं एके झक देख डारथों, ये ले। ए, सुन ना महाराज, काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तोर ना सटका मटका डॉट कॉम न भैया, अंचांग पंचांग देखे के रे। ऐसे का? ओ का लंबा चार्ट देखे होता है। एकर ले छोटे रहिथे बेटा। ये ले, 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 ले। सोमवार, सोमवार, सोमवार। मंगल, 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 मंगल। बुध, बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कैसे? सट ले तो फट ले चाय, एला दे देते हैं। त तुही मन तो कहे रहो का महाराज, एक कप बनाबे कहिके। एक कप कहे रहेंव, मोर बर कहे रहेंव, एकर बर नहीं कहे रहेंव मैं हा। आई त घर में मेहमान आई त चाय नहीं दूंगा। घर में मेहमान आई, चाय नहीं दूंगा। का मटर मटर देखा, जइसना तइसने भीतरी में खुसर, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी घलो पीस दूं का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मुसा दो डार देबे, खे खे से कर दे रही। का मुसुर मुसुर, हाँ, चल भीतर घर में खुसर। वाह, हूँ, हूँ, हूँ करत हे। भारी जबरदस्त है महाराज। कहाँ जबरदस्त है? ये चाह। त ते चाह ल देख के बोल ना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोलत हे? ए, सुन ना महाराज, ये कप ला भीतरी लमरा के आ जाओं का? सट ले बोलत हे, फट रखे कर, हमर परछी बर जाके बकबका जाबे ते। ए परा रे, परा रे। अरे बाप रे, अरे बाप रे, भयानक खतरनाक संयोग बेटा। अरे 30 साल बाद पहली बार मात्र तुहरे घर बर आए रे। वो हमरे घर में महाराज। तुहरे घर में बेटा, ये दे, मंगलवार के 12 बज के 65 मिनट 59 सेकंड में है बेटा, एक नंबर। ऐसे का? त चलो त फेर उसन में। त चलो त खाए के काहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमान लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई बड़ होशियार हे। वो काय तोर थोथना देख के पता चलत हे। त फूल मंगाएस रे? फूल ला? हाँ? एक डलिया लाबे बाई के। एक पसर हो जाही बेटा। एक पसर अलगा लूँ। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई के। एक मुठा हो जाही बेटा। एक मुठा अलगा लूँ। हल्दी। हल्दी ला हमर बखरी में बोए रहेन महाराज। हाँ। एक बोरी हे। नौ गिरहा बहरे बेटा, नौ ठोक हो जाही। नौ ठो अलगा लूँ। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे हे महाराज। अच्छा। बस तुमन जहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिलाके महाराज ला भूंजहू कहन गा। अरे बेटा, प्रसाद उंजई भूंजई तुहर काम हे। तीज तिहार के ना नेवता हिकारी देना तुहर काम हे। अच्छा। मोर काम हे जाके पूजा भर ला करना हे भाई। अच्छा, अच्छा। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ए पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर कहे के मतलब हे कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे? अब एला अपन हिसाब से देख लेन महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे। संगीते में कर देथन ना। हाँ, बन जाही। बन जाही ना? हाँ। ले चल ठीक हे। ए महाराजिन, ए महाराजिन, लान दो मोर हारमोनियम ला। लात, लात, लात। एकरा के नी, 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 पिनी, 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 पिनी। चल दे बे राम सतम नाचे बर, तोरे बिना बंसी नी बाजे मोहन के। चल राम दे, हारमोनियम ला। अब चल पाँव परबो। ओहो, मोर नी के हुए, हारमोनियम के के हुए। मार मटर वा फाद फाद लिपस्टिक लगा का हे। चल भीतर घर में खुसर। हूँ, हूँ, हूँ कहा। हाँ, खवारी भैया हुआ। या। तोर का हरे रे? कुछु नहीं महाराज, अटियासी लागत रहिस। अटिया, अटिया, चल तुंहर का तन में अटिया। ये महाराज, ए पहुंच गेन हमार घर। ए पहाटिया। ओए। ए तुहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ पार्षद ला बोले रहे हों। हाँ। एक ठन खोली दे रहे हों किराया म, पूजा बर करी। हाँ, हाँ, वो का हे, तोर डोकरी दाई के नाम दिखे, बसंती बाई हो। फुल गरीबी रेखा म बनत बेटा आवास में। हाँ महाराज। ए पहाटिया। ओए। ये पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान गइन में कराना हे। अरे भाई, एकदम हुड़से बरोबर मत गोठियाना जी। मोर कहे के मतलब हे कि पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे कथों गा? परछी म कराना। ओसने तो कहात हों, ले सामान दिमाल ला मंगा बेटा। हाँ, हाँ। अब वो बाई महाराज आगे, दू चार पीढ़ा दे। आहा का दू चार पीढ़ा हे रे? मैं ह पूजा बर कहत रहे महाराज। मैं झझक गे रहेंव बेटा, मोर धड़कन बढ़ गिस हे, ले ले। बला रे, बला रे, बला। हाँ, हाँ। अब वो बाई जल्दी आवो, सामान ले ला। ले न गा, हमर इहाँ बाई निचट घुरघुरी। रेंगथे त माछी तक नी मरे, भगवान जाने वो कइसे रेंगथे ते। आगे, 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 आगे। या, कस वो फूलमती उर्फ दुरपति, महाराज आगे पाँव पल्लगी नी करस। तेरे कहाँ के नहीं तो। खुश रहो, सदा सुहागन रहो फूलमती। खुश, खुश, खुश। कस महाराज, आय? मैं ह पाँव परे हों त धुरियलवा खुश राखे हो, या मोर बाई ह पाँव परिस हे त मनमाने वह खुश रहो, खुश, खुश, खुश। ते बिचारी बढ़िया भीतरी घर ले निकल के मस्त दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के एकराक बढ़िया टिप टाप, टिप टाप पाँव परत, ओला खुशी रखे कि नहीं कहूँ जी? हाँ, मोर हाथ में चिखला चुपरा रहिस होही। हो सकथे, हो सकथे। बड़ बताथे। या, फेर बोकले खड़े हो गए थे। भीतरी डहन जाओ, सामान ला ला। तेरे कहाँ के भेंकवा। माऊ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? न हरे, यहू ह पड़ोसी के बाई हे। आज भर मोर सन पूजा म बइठबे कहिके बलाए रहे हों। भारी जोरदार बाई पास रे, खस माड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का हे, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह बचपन के लगथे, कथों गा। कोनो आपत्ति हे का? नहीं, नहीं, कोनो जनम में महाराजिन महाराजिन रिहिस होही कहत रहे मैं। ओतिक ला नहीं जानो महाराज मैं। सुना बेटा, कहत लागे ते तबाकी महाराज ला ते बला के लास, कहीं बैठे बर गद्दा मद्दा नहीं हे जी? अरे गद्दा त नहीं हे महाराज। हाँ। ये पटका हे, चलही? हाँ, चल जी, चल जी। चल जी। ले, रब ले बिछा बेटा, एक जगह जाना हे मला। ये पचपेड़ी नाका जाना हे। ओ हो, ये नाऊ ठाकुर ला अब्बड़ बेर फोन करे, अत्ती बेले नहीं आ। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे, तोर ददा जोहन हरे? पी खा कोठा में सूते हे। कोठा में? हाँ। त गाय गरू मन हरे? बाबू कुरिया में। वाह, भारी खदबीद खदबीद चलत होही बेटा। हाँ महाराज। अब कइसे अब्बड़ बेर में आस रे? महाराजिन बलाय रिहिस ना। काबर रे? ओ बना देबे कहत रिहिस महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? महाराज। अरे काला रे? ए महाराज। आई? तुंहर घर टीवी हे ना, टीवी? हाँ। तेकर सिग्नल ला बना महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं तुहरे सिग्नल कट न हो जाए। त बने बनास बेटा। ते जानथस महाराज, मैं एक नंबर बनाथों अउ एक नंबर सेटिंग करथों तेला। वो का हे, तीन चार घाव मार खात खात बचेन बेटा। 30 रुपया बाल, 20 रुपया दाढ़ी, खन खोरे फिरे, दुर्गेश नाई कड़काऊं क्या? ए पहाटिया, ओ? तोर चूंदी बार के अभी काट देथों ना। हो, नहीं रे। अरे, अरे, अरे। ओ, नहा खोर के हम मोरे पर खा खा ले झर्रा दे। हट, ओ। अठर दिले मर गे रेस रे ठाकुर, जे आज मैं पूजा में बइठे हंव, त मोर चुंदी ल कांटा काटत हस। त गांव म ते एके झन हे जे, गांव म कतनो, कतनो के अभी निपटात निपटात आवत हंव। वाह रे निपटैया खानदान के, अभी मोर चुंदी के जगह मोर गला निपटात रहे। कैंची ले जादा तोर जबाने ह चलथे। चल फटाफट गौरी गन निकाल बेटा, पचपेड़ी नाका पढ़े बर जाना हे। फटाफट निकाल बेटा। ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज। दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी। दिशा गलत हे। ए ओ हो, एकर दिशा गलत नहीं हे जी, ओकर दिशा गलत हे कथों गा एकर। ए हा, ए पार आके बैठी, ए पार, ए पार। महाराज, ए पार। नहीं, ए पार नहीं बेटा, बीच में चप ले। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हल्का सी डना आ जा, हल्का से, हल्का से, हल्का से, हल्का। बस, बस, बस। हल्का से, प्लीज, ए दांत किचकन, हल्का से, बस, बस, बस। आ ते मोर मुड़ी में चाप जा। ते अपन जगह में कलेचुप ते बैठ ना गा। चुपचाप बैठ। अतेक जगह नहीं दे, ओती जगह जा। या, ते काबर खा खवाए टाइप के करथस जी? ले तहूँ बैठ जा। बैठ जा बेटा, बैठ जा। चलो एक काम करो बेटा, चलो गांठ जोड़ लेव बेटा। ए, पटका देवन महाराज। ये तिही कर ले, हम आ जाही जी। नहीं, नहीं, नहीं। अरे हाथ खवा देथस, अरे काम कर, माड़ी ल हल्का चुहा दे। बस, बस, बस। दो गज दूरी, मास्क है जरूरी। मोरे भर बर। तोरे भर बर। पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, हैं? पहाटनिन भारी बम हे महाराज। लेकिन महाराजिन से थोड़ा कम हे बेटा। ओम पवित्रोम पवित्राम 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 पवित्र राम वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। का हे महाराज? फूल हे बेटा, फूल हे। वो का हे, शीत बरसे के चालू हो गे। ओम अस्माकं गामः, बढ़िया गामः, सुंदर गामः, लालपुर गामः, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जना। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये ले। ये रखे रहे, अउ रखे रहे। मैं धरात रेहेंव जी। मैं ह धरात रेहेंव महाराज। पूजा ल तेही निकाल डारथे। हमला काबर बलाय हबे ना महाराज? ता? अब मैं धरहूँ महाराज। नहीं, नहीं, नहीं। तोर से धुरिहा होही बेटा। महाराज मैं होथों, मैं ह फूल दूबी ल धरा सकथों। तोर काम हे दोना पत्तल ला के आगू में मढ़ा देना। बस। बस, हाँ। चलो एक काम करो बेटा, चलो दोनों हाथ जोड़ लेव बेटा। चल तहूँ दोनों हाथ जोड़ ले बेटा। अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नौ ठाकुर। नौ ठाकुर। तभे त कहा घेरी बेरी का सरनेम कैसे चेंज होथे कहिके। अरे बेटा, पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिता, दादा, परदादा के गोत्र के नाम एमन ली, ते काबर लेथस मोर बाप? लो क्षमा कर दो महाराज। या। तुही मन तो मोर दाई ददा महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। या दे। ए दाई ददा ठीक हो, पर के का रे? जुड़े हे ना महाराज। अरे हाँ, खवा देथस सर। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाय करो घरा तरिया। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? कइसे कहा महाराज, मोला बहिन लागथे। मोला बहिन लागथे। अरे हाँ, खवा देथस सर। अरे बेटा, पूजा पाठ में आए के पहिली बढ़िया हरू गरू होय काय करो गा। अरे तुहर मारे हमर पूरा देवी देवता मन झझक के भगा जाही, हम काकर पूजा करबो गा? होर, होर, होर। वाह, होर, होर कहाथे। अरे कंट्रोल नौ ठाकुर, कंट्रोल। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई? कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ। दिया जलाओ, दिया, दिया। दिया देव, इही कोती दे। हाँ, हाँ, जल्दी दे। महाराज ह जला ल कहाथे, जल्दी दे। दिया, दिया, दिया। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? जब मैं तोला चेता के गे रेहेंव, सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजना खोजत हस। तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में खुसरे हस, खात हस, यहाँ मोटात हस। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। हो जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, हैं? ए घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधो। मार कुकुर में बंधइया आ गे। अरे बेटा, या आरती करे के बेर, पूजा करे के बेर बजा के चल झोला म भर, झोला म, झोला म। हाँ, हाँ, हाँ। वाह, चोरहा टाइप के आदमी अपन झोला म भराथे। एकर आगू म रख, हाथ खवा देथस सर तहूँ। बड़ा भाग मानुष तन पावा, सर, पंथ सदा निधावा रघुकुल रीत सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। ए महाराज, महाराज, हिरन हरे, हिरन। हाँ, हिरन हा कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। हव महाराज, हव। दे अगरबत्ती दे। अगरबत्ती। हाँ, अगरबत्ती दे, जल्दी दे। महाराज जला ल कहत हे, जल्दी दे ना। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती केहेंव, वहू ल भुला गे। का करथस ते ह? तोर मारे इतना मोर दिमाग खराब हो गे। बदले के होतिस नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। झन बलत पहाटिया, हम रख लेबो। का? वो काहे दक्षिणा के चीज हमला अच्छा लगथे। हाँ? अगरबत्ती जलाव कथों का। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखाय से मतलब हे का? पक्का धुआं देखाय से मतलब हे। हाँ, तो उसन में चल जाही। चल जाही ना, ले चल, ठीक हे। ओम, खोल दे संगरी। खुसर जा भीतरी। खोल पलक। देख दुनिया की झलक। हर हर गंगे काशी में। पाप कटे बदमाशी में। अउ मजा हे चटनी बासी में। ओम नमस्कारम भुजगेंद्रहारम शारदा बसंती बिगड़ गे भौजी, गिर गे पानी भाग भगवानी, गुलाल कुमकुम चंदनम बंदनम बोधंती। या, आहा काय जी? अगरबत्ता। ये ले, मैं अगरबत्ती जला ल कहे रहेंव, ये बीड़ी ल जला दिस। आ, मोर मुड़ी में खोद दे, आ। हाँ? खोद दे, खोद दे महाराज के मुड़ी में खोद, महाराज के। अरे नहीं, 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 नहीं। अरे, कर मेरे, ये कर मेरे, ये कर मेरे, कर। अरे, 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 आराम से बेटा, आराम से, आराम से, वहाँ मनमाने का दो। क्या चाइना वाला अगरबत्ती महाराज, जिधर देखो धुआं धुआं महाराज। अरे बाप रे, धूम्रपान निषेध हे बेटा, एकर से कैंसर होथे। अरे बुथा रे, बुथा रे, अरे रब ले बुथा रे बा, फुकुर फुकुर छे। चल बेटा, दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा, ऐसे ऐसे चलता हूँ, दोनों हाथ। वाह, नाक डाले निकाल, तोर पूरा मेछा धुंगिया जही रे। ओहो, अभी मैं तोर प्रसाद नहीं दूंगी, खोदरा मत कर, ऐसे ऐसे। ओम अटकल मटकल दही चढ़ा कर लउहा लाटा बन्ने का। चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी जा। पक्का पक्का। बेर का, बेर के खांदा टूट गे, पहाटिन डौकी सूत गे। वाह, हंसती हो तो क्या जचती हो। वेरी नाइस महाराज। हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, ओ सूरज छाप गिल्ला मंजन घसथे। गिल्ला मंजन नो हे बेटा, वीको वज्रदंती। टाक, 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 डम डमा डम डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलाबो हो, सब माई पिला। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलाबो हो, सब माई पिला। लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए बर। महाराज, यह कहाँ लइका के मौसी आहे? ये घर पूजा हे का? ओम गिरी परमेश्वरम, सेंटो फेस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, तैं आबे हमर पारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ू बिचारा। ए महाराज, आय? कत्ते करके बियारा ल कथव? हाँ, ये तरिया पार डाहन के कथों गा। महू आहूँ। हाँ, तहूँ आबे, बढ़िया रापा धर के आबे, बढ़िया रापा में छोल देबे अउ गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। महू आहूँ कहा, ये साल तो पूरा तुंहर धान ला महू चुहक दिस कथे रे। ले ले, आ जाबे बेटा, आ जाबे। चलो एक काम करो बेटा, चलो तुमन आरती के थाल सजा लो बेटा। हाँ, हाँ, हाँ। अउ ते शंख फूंक, अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। का? नहीं, आरती का ऐलान कर दे कहूंगा। अच्छा। अरे दाद रे, मार के दाई। ए तोरे बर बे शंख गरू हो गे रे। रिहर्सल करत रहेन महाराज, हाँ। अइसे फूंके फूंको महाराज, पूरा लालपुर भर सुनाही, देखत तो रबे। ले, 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 दबा फूंक। फूंक रे, फूंक रे, फूंक रे, फूंक रे बेटा, फूंक रे। नोन महाराज, नोन, हमन नोन। न यहू हरे, न महू हरे। हमन दोनों कोई नोहन महाराज। न हमर डाहर ले कोई आवाज निकले हे, न कहीं छूटे हे भाई, नोहन। तुमन सत्यनारायण भगवान के कसम खा खा के बताओ, आज तुमन का का खा हो? छोले चना आलू, बंधे बटरा, हाँ। फ्राई वाला दार, हाँ। अउ सलाद। हाँ, अउ ऐसा रोटी कोन खाए? हाँ, बेलना रोटी हे। उही बेलना रोटी करे। ए महाराज, ए शंख ला फूंके बर तो फूंके महाराज, फेर आवाज कते डहन ले ते? मैं क्षमा चाहत हूँ पहाटिन, ये साल के हुदहुद हा दे डहन ले आहे। बेटा, 14 साल हो गे रे संग ला फूंकत रे, लेकिन आज जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर में बाजे हे रे। ये नाबालिग टाइप से है ना महाराज? नाबालिग ये नहीं बेटा, नाबालिग ते हरस। चल ते फूंके के रिहर्सल करत रह, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। चलो बेटा, आरती के थाल दोनों हाथ में उठा लो बेटा, उठा लो, उठा लो, उठा लो। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी, रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो होगे सुखड़ी सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भाटो बेंदेरा, स्वामी जय भाटो बेंदेरा। रोज के छानी म कूदे, ए भाटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगेरा, भोंगेरा। ओम जय भाटो बेंदेरा। बोल कादर खान सांहड़ा देव की जय। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। ए पहाटिया, ओए। पूजा पाठ कंप्लीट होगे, अब दान दक्षिणा के बारी आगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे? अब आप मन ला ना प्रण लेना है। काकर प्राण लेना है? अरे प्राण नहीं भैया, जैसे मैं मंत्र बोलहूँ नहीं, हाँ, हाँ, हाँ। उसने मोर साथ साथ तहू मन ला बोलना है। अच्छा, हमू मन ला साथे साथ बोलना है। हाँ, चलो, हाथ में फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अब ये ले, और दोनों आँखी बंद करके भगवान के बढ़िया प्रार्थना करना है बेटा। हाँ, हाँ। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आय। झन आय। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नहीं कहा बेटा। मैं ओसन नहीं कहा बेटा। अरे बेटा, मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस सब। महाराज ला बेटा बोल दिस सब। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हों बेटा। मैं नो हों बेटा। फेर महाराज ला बेटा बोल दिस सब। महाराज ला बेटा बोल दिस सब। मोर दिमाग खराब हो। तोला मार दूं कथे महाराज। मोला मार दूं कथे। बता, बता, मोला मार दूं कथे आदमी। बाबा, बाबा, बाबा। दे, दे, दे। मर गेंव दाई हो। हम कुछ नहीं जानत, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। त तुहीच मन तो कहेव महाराज, मैं जिसने जिसने बोलहूँ तिसने तिसने बोलबे कहिके। ना रे ठाकुर। का सीधे बजा, कबड्डी खेलवात हस ते, अरन बरन गोड़ से। पूजा पाठ में ठिकाना नहीं हे, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, तैं महाराज ला धर, एकर बर मैं भीतरी दक्षिणा धर के लात हंव। हाँ, तैं भीतरी लास या परछी लास, आज हम बिना दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। हाँ, महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अउ अइसे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो माटी म टेके से पहिली 10 घांव सोचबे। हाँ, जा तुरंत ला तैं दक्षिणा। हाँ, इहीच कखर तोला रे नउ ठाकुर धर के। अरे नउ ठाकुर। ए महाराज, हैं? अउ वो पहाटनिन ला। अरे बाप रे, इतना गहना जेवर पहिने रे। हाँ महाराज। लूट लेव, आक्रमण। तुरंत निकाल ले, तोर नाम से मोर हाथ ला काटी दूं। वाह, देखो निकलत हे। तुरंत, तुरंत। पूरा दे दे। ए महाराज, अउ तिजोरी के माल मैं लूटों का? ते तुरंत ला बेटा। हाँ महाराज। अरे, ते दू साल के लौरी रे भैया, अउ सेर सेर घीव खाही रे, अउ अइसे मार मारो एकर मुड़ी फूट जाही रे। महाराज, अरे महाराज। चल दिस महाराज। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहत हस। घर में सत्यनारायण के पूजा करत हस, पी खा के पूरा सत्यानाश कर रहे। कोन बोलथे? मैं बोलत हूँ। कइसे बोल रहे? वो हाथ में धरे त काय वो? ए हो, ये खाली शीशी में पानी वो। खाली शीशी पानी रही। त देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस। भीतरी डहन के शीशी में पानी भरे हूँ, पी के नाटक करत रहे हो भाई। आई, नाटक करत रेहेस? त आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कि महाराज ला लाने बर भेज देस। अउ महूँ ह महाराज ला लाने बर चल देंव, ना ला मैं पूछेंव न गुछेंव कि महाराज आस कि का आस, घर में लाने का मतलब पड़िस। पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे थोड़ी ना करथे। ये तो जतिक बेर के आहे ते ततिक बेर के जिसने पाय तिसने पढ़त हे, जिसने पाय तिसने। अउ मोला हुरहा सुरता आगे, कोतवाल हांका पारिस हे कि दू झन चोर मन उतरे हे, अउ मन भेष बदल बदल के ना चोरी करत हे। अउ अइसने आदमी मन ह ना भेष बदल बदल के बाम्हन के भेष धरथे, अउ हकीकत में बाम्हन मन ह ना बदनाम होथे। ए दे, देखेस नहीं? ते कइसे करथस? लेग गे सब मोला। हाँ, लेग गे, कोई बात नहीं। अब मैं ह कोतवाल का जल्दी जात हों, ओकर बाद ना दोनों दोनों थाना में मिलाबो, ओकर बाद हमन ना पूरा में चोरा हे तहूँ मिल जाही। चल धर सामान ला जल्दी धर।